इतनी हमदर्दी हे, हाँ। त तेहा जाके अपन रोटी ल खा ले, एला मत खा। अच्छा। जब योगू दीदी अउ तेहा बिरगांव म रथो, तो दोनों झन जब एक ही बिरगांव म एक ही जगह म रथो, तो तुमन ह मिले बर काबर नहीं जाओ? मैं ह योगू दीदी से मिले बर चले जाथों आप मन के लिए करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो सुबह के सबसे पहली तो आप मन ला गुड मॉर्निंग। आज फिर से हमन एक नया व्लॉग के शुरुआत करत हन। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल मैं सुबह से नहाए धोए नहीं हों और ये बाल में लगा ले हों तेल करके, आज बाल धोऊँ करके। और देखो, इतना गर्मी में मैं रोटी बनाहूँ, है ना, इतना गर्मी, सोचो अभी गर्मी कितना चलत हे। और ए हो चार ना, देखो का धर के ला रहे हूँ। नहीं खाना तो मत खाना तो। अच्छा, अरे देख, समोसा धर के आ गए सुबह ले। ये नहीं सोचिस हे कि मोर वाइफ बेचारी हा इतना गर्मी में मोर लिए रोटी बनाइस हे करके, आ धर के आ गए सीधा। इतनी हमदर्दी हे, हाँ। त तेहा जाके अपन रोटी ल खा ले, एला मत खा। अच्छा, हाँ। त तेहा समोसा खाबे, मैं ह रोटी खाहूँ। संगवारी हो, आप मन ह आगे देखते जाओ, सबसे पहले कौन खाही समोसा ला। त कैसे संगवारी हो, अगर लाए हो चीज ला खाना भी चाहिए, है ना? और काली जो इसने ना खाना बने बाद में फिर ना गुपचुप ला रहिस हे। सुन ना, सुन ना, ते अगर नहीं खाबे ना तो मैं दो टाइम करके खा लूँ, टेंशन मत ले कर। नहीं, मैं खाबो। तब बोला था, इतना मेहनत करके बेल बेल के रोटी बनाहूँ तो करके। वो रोटी ना मैं दोपहर में खवाहूँ तोला गरम करके। नहीं खाना तो मत खा, अच्छी बात है। अच्छा। संगवारी मन ला दे देबो, मन खुश हो जाए। हाँ, तो बिल्कुल दे देन ता भाई। वहाँ देखे थे, जैसे एक दरी चटनी वटनी मोला ढाले बोलथे, खुदे ढालत जावत हे चटनी वाला। समोसा में प्लेट ला जमा डले हे। ये दे चटनी, मीठा चटनी, मिर्ची चटनी, महू ला पता नहीं का चटनी है। मिर्ची चटनी। मिर्ची चटनी बोलथे। अउ ये हा, ये भी कुछ हरे मोला भी। सब्जी हरे। बटरा वाले, चना वाले नहीं देथे, तेने वाले हरे। मही वाला नहीं रहिस का? नहीं। तो चलो। देखो संगवारी हो, कौन हा पहली समोसा खाइस हे? यही पकड़े हे। ये हा। यही पकड़े हे। ये देख, काका ज्यादा खत्म है। ये देखो, देखो, ये देखो, पूरा खा ले अपन ला। चलो संगवारी हो, फिर खाए के बाद मिलथन आप मन से, ठीक है? फाइनली नहा धो के तैयार हो चुके हों अउ अब आगे हों किचन में, काबर कि दोपहर में खाना खाए के समय हो चुके हवय। तो पति देव अउ मोर लिए सिर्फ आज तो निकालत हों खाना, काबर कि मम्मी पापा तो चले गए रायपुर में, है ना। तो फिर चलो का का बने हे दिखात हों आप मन ला। तो रोटी और ये है परवर के सब्जी, भुंजिया बनाए हों एला। तो खाना निकल चुके हे, चलो फिर देख के आथन हमर पति देव ला। पति देव, चल ना खाना खाबे, आय, चल खाना खा लो। ये देखो। का सब्जी हरे? परवर सब्जी भुंजिया, तो बोले सब भुंजिया बनाबे करके। तो चलो संगवारी हो, खाना खा लेथन, कैसे जी? तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम। और हाँ संगवारी हो, आज आप मन ला मैं ह एक ठो बात तको बताने वाला हों कि मोर संगवारी मन ह बहुत दिन से पूछत हे कि दीदी तेहा योगू दीदी ला जानथस कि नहीं जानस, काबर कि ते बिरगांव म रहिथस अइसे करके, है ना। और अगर जानथस भी त योगू दीदी से मिले बर काबर नहीं जास, जब दोनों झन बिरगांव में ही रथो ता। ऐसा करके बहुत सारा कमेंट आवत हे संगवारी हो, तो ओकरे ही रिप्लाई आज आप मन ला मैं देने वाला हूँ। पर ओकर से पहले आज आप मन ला ना एक ठो अउ बात बतावत हूँ। हमन अभी अपन एरिया के ही बात ला बता देथों सबसे पहले तो आप मन ला कि अभी बिरगांव में ना इतना ज़्यादा पानी के पूरा त्याही त्याही मच गए हे ना कि बता नहीं सकों। हर घर में बोर मन, हमर अच्छा अच्छा जो बोर मन जो चलत हे घर मन में ना, वो मन पूरा सुखा सुखा गए हे। और जो मोहल्ला मन में भी बोर दे रथे, वो मन सुखा गे। ते इंसान मन ह इतना दूर दूर से पानी के लिए आवत जात हे ना, पूरा टेम्पो में ले जावत हे, तो कोई ह गाड़ी में भर के ले जात हे, ऐसे कर करके पूरा लेगत जात हे। चलो आप मन ला ही ना हमरे मोहल्ला के ही दिखा देथन कि देखो अपन कितना ज़्यादा भीड़ हवे, बिचारी मन इतना धूप में ना पूरा खड़े होए रथे और वैसे ही पानी भरथे। चलो आप मन ला दिखात हूँ एक नजर। संगवारी हो देखो, ये हमरेच घर के पास के हरे। देखो कितना दूर दूर से आए मन पानी भरे के लिए, और मन बहुत टाइम से दोपहर में खड़े हो रहिस हे, तो अभी बोर ह देखो चालू हो हे। तो यहाँ पे मन सब गुंडी बाल्टी ला धर धर के बिचारी मन यहाँ पे बैठे हो भरत जावत हे। देखो कितना भीड़ हे, आप मन तो देखे हो कितना ज़्यादा भीड़ हे। देखो हमरे घर के सामने के ही आप मन ला दिखा दो कि पानी के लिए अभी गर्मी के दिन में कितना हे तबाही मचत हे। तो ओकरे कारण संगवारी हो, हमन ला पानी ला बचा बचा के उपयोग करना चाहिए, ताकि हमन ला वक्त में काम दे सके करके। और देखो दिन भी ढलत हे, अभी हल्का हल्का सूरज ही हो गए, एतरा मौसम मन ह पूरा सुहावना लगत, बहुत कितना सुंदर लगत हे, है ना। मोर संगवारी मन के पहला क्वेश्चन हे कि दीदी तेहा, जब योगू दीदी अउ तेहा बिरगांव म रथो, तो दोनों झन जब एक ही बिरगांव म एक ही जगह म रथो, तो तुमन ह मिले बर काबर नहीं जाओ, ऐसे करके मोला बोलथे। तो संगवारी हो, योगू दीदी हा जरूर बिरगांव म रथे, महू हा जरूर बिरगांव म रथों। पर योगू दीदी के घर अउ हमर घर हा बहुत दूरिया हे, मतलब कि रोड के बीच के आड़ हेवे, है ना। अउ योगू दीदी के घर ला महू हा कंफर्म मोला पता नहीं है कि योगू दीदी के घर वही हरे करके। बस हमन नवरात्रि म गे रहेन ना, तो बस थोड़ा सा वो जगह ला देख के डाउट होइस हे कि योगू दीदी के घर शायद यही हरे करके। अउ योगू दीदी ला मैं जानथों संगवारी हो, पर ऐसे नहीं जानों, जैसे कि अपन ह एक वीडियो के जरिए वो दीदी ला जानथों, सिर्फ वीडियो के जरिए ही महू योगू दीदी ला जानथों, है ना। तो ये हो गया अपन के फर्स्ट क्वेश्चन के जवाब। अपन के सेकंड क्वेश्चन है कि योगू दीदी ला जब जानथस तो ओकर साथ तेहा मिले बर काबर नहीं जास करके, ये क्वेश्चन हे। तो संगवारी हो, योगू दीदी ला मैं जरूर जानथों, है ना, पर आप मन के बहुत सारा कमेंट आत रहिस हे, तो मैं सोचे हूँ कि मैं हा योगू दीदी से मिले बर चले जाथों आप मन के लिए करके। तो सबसे पहले तो मैं सोचे हूँ कि ऐसे जाना अच्छा नहीं रही, है ना, काबर कि थोड़ा भटकत भुइयां में जाबे तो वो अच्छा नहीं लगे, और कोई ला बिना बताए भी जाबे तब वो अच्छा नहीं लगे। तो मैं सोचे हूँ कि दीदी से मैं हा बात कर लेथों करके। तो मैं हा इंस्टा में योगू दीदी ला फॉलो करे हूँ, ओकर बाद फिर मैं हा इंस्टा में दीदी ला हाय करके मैसेज करे रहे हूँ मैं हा, और वो भी दीदी ला मैसेज करे हूँ मैं हा। सबसे पहले ये गड़बड़ जाथों संगवारी हो, थोड़ा सा ये गड़बड़ जाथों, ओकर बाद बतात हूँ। तो हाँ संगवारी हो, मैं बोलत रहेंव कि योगू दीदी ला मैं इंस्टा में मैसेज करे रहेंव हाय करके, तो फिर दीदी हा तो मतलब अभी तक मैसेज के रिप्लाई दे ही नहीं है। मतलब कि दीदी ला मैं है ना वही नवंबर या दिसंबर में मैं हाय करके मैसेज करे रहेंव। अब पता नहीं दीदी हा अपन काम में व्यस्तता है कि का है, पता नहीं मोला, पर वो दीदी हा मोला अभी तक रिप्लाई दे ही नहीं है। तो संगवारी हो, आप ही मन बताओ, मैं हा कैसे जा सकत हूँ, है ना? अगर कुछ बोलतीस, अगर हाय के भी रिप्लाई देतीस, तो दीदी से मैं कुछ पूछतेंव कि हाँ दीदी आ सकत हूँ कि नहीं आ सकूँ, ऐसे करके मैं बात भी करतेंव, पर वो दीदी हा तो कुछ भी रिप्लाई दे नहीं है संगवारी हो, तेकरे कारण ही योगू दीदी से मैं हा मिले बर नहीं जा सकूँ, है ना। और पहले तो कम से कम जा ही सकत रहेंव संगवारी हो, पर अब तो आप मन समझ सकत हो अभी मैं हा काबर नहीं जाऊँ करके बोलत हूँ। और पहली बोलतीस, मान लो कि मोर पास मैसेज आ जातीस, तब तक मैं हा दीदी से मिल मुला के आप मन के लिए वीडियो बना के भी आ रहतेंव, काबर कि आप मन ला बहुत ही ज़्यादा मन रहिसे कि दीदी हा भी एक बार योगू दीदी से जाके मिले करके। और मोला मिले बर भी कोई दिक्कत नहीं रहिसे, और दीदी भी अगर मिलहूँ करके बोलतीस मोर से, तब मोला कोई दिक्कत नहीं है संगवारी हो, है ना। बस यही कारण है छोटे से कि दीदी हा जब मोला बोलही मिल लेबो करके, तब मैं हा मिल लूहूँ, है ना। और ऐसे कुछ भी कारण नहीं है योगू दीदी से मिले के लिए, मतलब काबर नहीं मिलत हो ऐसे करके बोलत हो ना, ओकर लिए कोई बड़े रीज़न नहीं है कि हमन हा एक ही जगह में रह के हमन काबर नहीं मिलत हन तेला, ठीक है। तो आज आप मन ला ये सवाल के जवाब तो मिल गया होही संगवारी हो, है ना। तो चलो फिर चलथन अब नीचे में, थोड़ा से काम बुता करबो। संगवारी हो, अभी हमन गर्मी से हो गए हन बुरा हाल, एक दो दिन और रही ना, प्राण छूटे कस लगे गर्मी में, पता है। तो देखो यहू अभी चाय पानी अपन पियत हे, देखो सीएनसी बिस्किट ला धर के। अगर कुछ भी चीज ना खाए के मन भी नहीं करत है ना, चल, रिटर्न दे। बोले के मन भी नहीं करत है। रिटर्न दे। चुप रह। अभी बोलिस हे संगवारी हो, मोला खाए पिए कुछ भी मन नहीं करत। लाइट चालू करना। लाइट चालू। मोती सब्जी चढ़ा का हूँ मैं यहाँ। ओके, अब बने दिखे इसे चख ले। देखो, अब चख ले दिखे। बुद्धि कमी रे, बुद्धि के। गोरा नहीं दिखत रहे हो, कहा तो नहाए नहीं हुई ना, तेकरे कारण कैसे। चलो रिटर्न दे दी, तो खाए बने बाद में खा लूँ मैं। खबर देबो। तो मन नहीं लागत है। तो चलो संगवारी हो, चलथन किचन तरफ अपन। काबर की किचन में मैं चढ़ा हूँ दाल और एती सब्जी, का सब्जी चढ़ा हूँ, वो ला आप मन ला दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, आज हमारे यहाँ बनत हे कांदा भाजी चना दाल डाल के। तो ये वाले चम्मच से काबर खात हूँ, काबर की ना ये वाले चम्मच में ऐसे ऐसे करके ना भूंजत बहुत अच्छा से बनथे, मस्त अलग अलग होथे। ओकर कारण यही वाले चम्मच यूज करत हूँ। ओकर बाद जब ये नहीं रथे तो फिर ये वाले चम्मच यूज कर लेत हूँ। चावल भी बन गए है, दाल भी बनने वाला है, सब्जी भी बनने वाला है। और मैं ओती बाहर में एकर कारण बार बार चले जाता हूँ, काबर कि यहाँ रायपुर में बहुत ही ज़्यादा गर्मी है संगवारी हो। और ओकर साथ साथ में कूलर मन में भी पानी भरत हूँ, वो दिखा देता हूँ आप मन ला। वो जगह नल से मैं पाइप लगा दे रहता हूँ, ये जगह से ऐसे पूरा मोर कमरा में जाके अपन कूलर में भरात रथे। मोर मोटी ज्यादा मेहनत करे बर मत पड़े करके, बाल्टी वाल्टी मत ले जाए बर पड़े करके, मोर पति देव बकायदा पाइप ला दे कि मोटी डायरेक्ट कूलर में डालही पाइप ला, ओकर बाद पानी मस्त अपन भराथे। बस वो देखे बस ला पड़थे, अगर भूल से भी नहीं देखबे त फिर पूरा कमरा में पानी तरिया असन भरा जाथे, है ना। चलो संगवारी, थोड़ा सा खाना बना लेथों, ओकर बाद फिर मिलथों आप मन से, ठीक है। संगवारी हो, अभी खाना पीना भी हो चुके है और लगभग अभी टाइम होथे कितना, 10:15 हो शायद ना। तो अभी 10:15 भी होवत हे अउ मैं आ गे हूँ किचन में। अभी पूरा साफ सफाई भी हो चुके है, देखो अभी किचन के, है ना। पति देव ह शूट करत हे, अभी भी बोले चल करबे करके, काबर कि मोर हाथ ह, अभी इडली दाल भिगा हूँ, इडली नहीं बने है अभी। तो का बोलथे, उड़द दाल और चावल भिगा दे हूँ, तेला अभी पीसूँ, ताकि कल सुबह के लिए एकर नाश्ता के लिए अच्छा से बनही। कैसे? रोज रोज रोटी बनथे करके इडली बना करके बस, कैसे जी? संगवारी हो, रोज रोज रोटी खवा के हम मोला का बताऊं, बोरिया डरे हे। बोरिया डरे रहिसे, तेकरे काम बोले हम कुछ नया स्पेशल बना यार, ऐसे करके। हाँ। तो चल तो ले इडली बना देथों करके हम मोर लिए कल जो इडली के तैयारी करत हे, देखो पीसत हे। काली जुआर पति देव खाही। कल जुआर मैं खाहूँ। हाँ। ते नहीं खावस। वाह, महूँ खाहूँ, सब झन खाबो। काबर नहीं खाबो? वो तो अच्छा चीज हरे ना, हल्का चीज हरे। अभी गर्मी के दिन के लिए तो वो अच्छा चीज हरे। हाँ, ऐसे भी गर्मी में तेला पुला खाए के मन नहीं करे। मम्मी तको आ गे हे। हाँ, कल इडली खाए बर आहू संगवारी हो सब कोई। मोर बहू हाथ के। फिर से एक बार फिर से आप मन ला झारा झारा नेवता हे करके बोलथे इडली खाए बर। अरे मछली हो, मछली हो बाद में। हाँ। अरे। ओ दिन मछली के लिए दे रहिसे, अब इडली के लिए देवत हे। संगवारी हो, फाइनली अभी एक एक हो पीसे हो, अभी वो बाकी मन बाकी छावे, तो ये ह तो पिसा गे हे, तो एला मैं डाल दूँ। और ऐसी जर्मनी बोलथे ना, सिल्वर बोलथे, का बोलथे? सिल्वर करके कुछ। हाँ, जर्मनी वाले शायद बांगा बोलथे, मोला कंफर्म जर्मन के बांगा, मतलब ये हरे। हाँ, बांगा। छोटे बांगा। हाँ। गंजी, वो का बोल? गंजी बोला। गंजी नहीं बोला, बांगा ही हरे, हाँ, छोटे आकार के। तो मोला पता नहीं है कंफर्म का बोलथे, पर एमा ना ऐसी कर देना चाहिए ताकि अच्छा फूलथे बोलथे, ऐसी वाला में रखबे ता जर्मनी वाले में, और ऐसे वाला में रखबे ना तो अच्छा से नहीं फूले बोलथे। हाँ। हाँ। एकर ट्रिक हे करे? ट्रिक होही, मोला मोर मम्मी बताए हे। ऐसे? तो चलो संगवारी हो, एला पीसन देथन, एकर बाद में मिलही एहा पीसे के बाद इसमें, कैसे? हाँ, ओकर तो संगवारी हो, फाइनली मोर काम बुता अभी कंप्लीट होथे और लगभग अभी टाइम होथे, तो संगवारी हो, अभी टाइमिंग होथे 11 बज चुके हवय, और अभी जो भी काम बुता रिहिस ओला निपटा डले हों। तो आज के ब्लॉग वीडियो ला बस अतनी धुरिया तक रखत हों। वीडियो पसंद आगे होही ना संगवारी हो, तो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन हमारे चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब तको कर दू। तो संगवारी हो, फिर से मिलबो हमारे एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।